लेकिन आजकल जब के लड़की अलगे बड़ी सब कैसे कैसे जींस पैंट पहन ले तरी सब और मंदिर के लगे जाके कहते से हेलो दुर्गा माँ अब माई के हेलो करके निकल जाते रही सब अगरबत्ती तो 12 तरी सब बैठे में दिक्कत होता है से जींस पैंट बा दिक्कत तो होखबे करी गाना का तरी सब कैसे कि सवरिया अरे दढ़िया जन बनाई बड़ी बढ़िया खाली सजौले बिया आ का कहती है बाबा कैसे कि ये दिल माई मंदिर छोड़ के भागल बड़ी चौरा में समस्तीपुर में भागल बड़ी नदिया समस्ती छोड़ के भागल बड़ी कि भाई अभी करे दिल आशिक भइल बा हमार जहां भइल कि कोरोना के चौथा लहर में टाइम ना लगी सही बात इसलिए पूजा पाठ बड़ा धर्म की चीज है दुनिया में सबसे बड़ा पूजा जानता नहीं कहा कितनों प्रदेश में बानी रहुआ लेकिन अपना माई के सवेरे उठी तो पहला फोन अपना माई के करी अच्छा अपना पिता के करी सबसे शुरुआत में वो भगवान राम के अगर नाम ना लेना तो चली लेकिन अगर माई बाप के आशीर्वाद सुबह लेके निकलब तरह हमेशा यात्रा सफल गई अब माई भी मोबाइल ना हो तो कैसे बात होई मोबाइल लगे तोहरे सब पुत्र हुए हैं जो अपना माई के मोबाइल ना दिले हुए हैं सब लोग अपने मेहरारू के देता स्क्रीन टच ऐसे जो जिंदगी में सबसे बड़ा कमाई अगर कुछ होला तो माई बाप के प्यार और आशीर्वाद दुनिया में हर वो रिश्ता स्वार्थ के होला खाली एगो माई बाप के रिश्ता बा जो उनकी स्वार्थ के ना होला अपना माई के लगे कितनो मोटा के जाई बाबूजी में माई में बड़ा अंतर होला माई के लगे भैंसा बन के जाई माई कहीं माई तरी देख तो हमार देहिया कैसन लगता तो माई कही कि रे तोरा खाए के लिखे मिलत का पहले से कितना दुबरा गइल बड़ी रे वाह वाह औ है बाबूजी लगे लगे चल जाई बाबूजी देखत तो हमार देह कैसन बा तो कहीं तो काहे ना होई सब तनखा तोरा देहिए न ढूकता ऐसे जे बाबूजी के लगे जिम्मेदारी बा सही बात घर के परिवार के शादी के बियाह के एगो माई खाली रवा के 9 महीना कोख में रख सके लेकिन एगो पिता 26 वर्ष तक अपना बेटा के भविष्य के दिमाग में रखेला ऐसे बाप की जिम्मेदारी बहुत बड़ा होला इसे हमेशा ध्यान रखे के चाहिए माई बाप के कबो दिल ना दुखावे के चाहिए आई एगो भजन से सेवा वाह वाह